तो संगवारी हो, टिकटॉक क्वीन इंदुवती ला आप मन बहुत अच्छे तरीका से जानत हो। टिकटॉक से बहुत ज़्यादा फेमस होइस हेवय अउ एकर वीडियो रहिस हे मउहा बिने ला जात हव। तो संगवारी हो, ये एक अइसने ही बात रहिस हे, अपन संगवारी करा गोठियावत रहिस हे, यही ला वीडियो में डालिस हे। तो ये बहुत ज़्यादा वायरल हो गे रहिस हे रातों रात, अउ 2 साल तक बहुत ज़्यादा वायरल होइस हे ये वाला वीडियो हा। बताते हुए दुख होवत हे कि इंदु बहिनी के निधन हो चुके हे अउ कारण हे एक्सीडेंट। अउ ये एक्सीडेंट कांकेर में होए हे संगवारी हो। हंडा मूवी देखे ले गे रहिस हे 5 जुलाई को, अउ वापसी में आते समय एकर स्कूटी के एक्सीडेंट हो गे बुरी तरह से। हालत बहुत ज़्यादा गंभीर रहिस हे, हॉस्पिटल में एडमिट रहिस हे, लेकिन 9 तारीख को बिचारी के निधन हो गे। बहुत ज़्यादा दुख लगत हे कि इंदुवती हमर मन के बीच में नहीं हे। बहुत अच्छा रहिस हे स्वभाव से इंदुवती, सादा सिंपल रहिस हे, लेकिन बहुत अच्छा रहिस हेवय। तो भगवान से यही उम्मीद हे कि एकर आत्मा ला शांति प्रदान करे।